द सिंधुवर्ल्ड.com की पेशकश। अॼु जा सिंधी अखर आहिनि कठी या समुंड किनारो, आकाश बत्ती, ॾीहो, लखो या बत्ती घर, सुमिरणी, तस्बीह या मणकनि जी माला, कोट जो पुकारण वारो, चपरासी या अदली, चुंभ या नोक। साॻिए अर्थ वारा अंग्रेज़ी ऐं हिंदी अखर। गोवा में त कठीअ ते वाटर स्पोर्ट्स हुजण सां गॾु खाइण पीअण जूं शयूं बि मिलंदियूं आहिनि। कठी समुंड किनारे ते वेही आकाश बत्ती ॾिसणु हिकु दिलकश ऐं यादगार नज़ारो आहे। केतिरनि ई साधुनि जी सुमिरणीअ में मणकनि जी जॻह ते रुद्राक्ष हूंदा आहिनि। टीम TSW जी सिंधी भाषा वाधारे जी कोशिशुनि में सहयोग ॾियण लाइ तव्हां बेहद घटि ख़र्च ते हिकु वीडियो स्पॉन्सर करे सघो था। जज जे वेझो बीठल चपरासीअ खे पुकारण वारो बि चइबो आहे। ॿियनि पखियुनि वांगुरु तोते खे बि चुंभ थिए, पर तोते जी चुंभ मज़बूत ऐं मुड़ियल थिए थी। सिंधियत सुहिणी रहे।